खबर 36 म आगू बाढ़बो। गांधी जयंती अउ लाल बहादुर शास्त्री जयंती के अवसर म कबीरधाम जिला के ग्राम रणवीरपुर म कांग्रेसी कार्यकर्ता मन के द्वारा मोदी सरकार के कृषि विधेयक बिल के विरोध म एक दिवसीय धरना प्रदर्शन करे गइस। ये प्रदर्शन म कार्यकर्ता मन ये बिल ला किसान विरोधी काला कानून बताइन। कार्यक्रम म पंडरिया विधानसभा क्षेत्र के विधायक ममता चंद्राकर कार्यकर्ता अउ किसान मन के हस्ताक्षर युक्त राष्ट्रपति के नाम तहसीलदार ला ज्ञापन सौंपिन अउ सबला मिलके ये कृषि विधेयक बिल के विरोध करे के अपील करिन। उहें, धरना प्रदर्शन कार्यक्रम के प्रभारी राजेंद्र मार्कंडे बताइस कि ये बिल पास होए ले किसान मन ला भारी नुकसान होही। किसान अपने खेत म बनिहार बन के रहि जही। पूंजीपति लोगन किसान के उत्पादन ले अउ जादा लाभ कमाही, अउ त अउ किसान के हाथ म नुकसाने आही। आज पंजाब में, हरियाणा में सब मिल के सभी कांग्रेसी कार्यकर्ताओं के साथ पूरे जिले भर में, पूरे प्रदेश भर में एक दिवसीय धरना कार्यक्रम का आयोजन रहा, जो कि केंद्र में बैठी नरेंद्र मोदी सरकार जो तीन अध्यादेश पारित किए हैं, किसान बिल, कृषि बिल, कृषि अध्यादेश, उनके खिलाफ में आज धरना प्रदर्शन का कार्यक्रम है। और ये किसान बिल बहुत ही गलत है हमारे छत्तीसगढ़ के किसान भाई बहनों के लिए।